नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले ही राजा सगर और 60,000 पुत्रों री, यानी गंगा जी ने किण श्राप दियो और गंगा जी ने धरती रे माथे लावणे रो सौभाग्य किणे प्राप्त होयो। तो इण बात रा दो भाग तो आपने सुणाया और आप सुण्या भी वेला, नहीं सुण्या है तो आई बटन रे में लिंक दियोड़ी है, वीडियो एंड स्क्रीन माथे लगावड़ो, आप सुण लीजो। तो उणी बात रो आज भाग नंबर 3 है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। अपनी बात चले ही कि राजा सगर रा वे 60,000 पुत्र। अबे। उण अश्व यानी घोड़े री खोज रे में निकलिया। हाँ। और ज्यों ही कपिल मुनि रे आश्रम रे आगे गया न घोड़े ने बांध्योड़ो देख्यो। हाँ। अब उण घोड़े ने बांध्योड़ो देखन मन रे मो विचार देख्यो, ओ घोड़ो तो अठे लान बांध्यो है। हाँ। आपे पूरी पृथ्वी ने छाण मारी, पण घोड़ो आपने मिलियो कोनी। मिलियो कोनी। और घोड़ो अठे बांध्योड़ो आपने और जगह तो कठे मिले? अरे। पर वो घोड़ो अठूं सुरायो कण है, घोड़ो अठूं लेन कुण गयो है? हाँ। जान घोड़े ने देख्यो है, खोल्यो है, घोड़े ने छेलायो है। पर करमवीर और छोटकिया भाई कह्यो, अरे सोर कठे, सोर ने ही पकड़ो। हाँ। कणे कहे सोर ही अठे है ना, वो आश्रम बण्योड़ो है तो आश्रम में ही वही कठे बुगला भगत बण्योड़ो बैठो होई। हाँ। जड़े हमें कुटिया ही, उण कुटिया रे में प्रवेश हो गया। कुटिया रे में कपिल मुनि साधना में बैठा, आंख्यों बंद करियोड़ी, भगवान री धुन लगायोड़ी, भगवान री धुन में बैठा। अबे। और ए जको अत्याचारी दुराचारी जान कपिल मुनि रे हमें जान खड़ा हो गया। अरे। और महात्मा कहे जिनी मौत आयोड़ी वे नी, हाँ। मौत कोठी में घाल दो नी, हाँ। तो ही वा टले कोनी। टले कोनी। और वे कपिल मुनि रे हमें जान खड़ा होया, वे क्यों खड़ा होया? मौत लेवण हारू, मरण हारू गया, बाकी तो क्यों जावे? अरे। और संतों रे शरणों में जावे तो निर्मल होन जावे, हाथ जोड़न जावे, दंडवत करे, बे तो बरो साड़न गया है, क्रोधित होन गया। अरे। कण धरती रा भगवान मैं ही जो है तो है ही कईं। कपिल भगवान आपरे तपस्या रे मो लीन हा, समाधि रे मो लीन हा। हाँ। ए हमें जान खड़ा न कह्यो, हे ढोंगी, आंख्यों खोल। हाँ। सीधो मुंडे मुंह शब्द ही ओई निकल्यो। अबे। हे ढोंगी छोर, आंख्यों खोल। और कई बोलिया में हेंगों री बुद्धि बराबर हुवे कोनी, किणी मती री जिती वे, किणी कासी री जिती वे। अबे। कणी कहे कूट दो, मार दो, बाढ़ दो, ले ले भाटा न कपिल मुनि रे कमर में ठोकणा शुरू किया। अरे। छोर छोर किया न कपिल मुनि झट दे तो आंख्यों खोली। कुण सोर? सोर है कुण? अबे। करमवीर राजा सगर रा सब बड़ा पुत्र आगे, छोर तू छोर है, छोर तू है। अबे। एकदम छोटे शब्दों हूँ संबोधित करया, धुंकारा दिया, ओसी बात करी। अबे। और महात्मा कह्यो है नी, समा बड़न को साई, ओस एको उत्पात। अरे। क्या विष्णु का घट गया, भृगु ने मारी लात। हाँ। मोटो मिनख कोई नी। अबे। हमेशा वो 100 से अगर 35 में गलती हुई है तो इने जगह एक बार सुधरने रो मौको तो। हाँ। पर जिने अहंकार रो भूत चढ़ियोड़ो वे न माथे, अबे। अहंकार हावी हुयोड़ो वे, उन्ने जको क्षमा करण को दे। हाँ। कोई भी मिनख वे, और उन्ने जको होमले न हामी बात करो, उन्ने हित री बात करो। अबे। लेकिन उन्ने में जो अहंकार, घमंड ज्यादा होई नी, हाँ। जणे वो हमें परामर्श देणो शुरू करी, मतलब वो बात मानने वास्ते तैयार नी वे। हाँ। कदी कदी कोई मतलब मिनख बैठा वे न सवाल परो पूछे, कोई अध्यात्म रे हिसाब कोई सवाल परो पूछे, उण सवाल रो होमले न जवाब नी आई नी। हाँ। हमेशा आधो होई जको हलो अजड़की। अबे। भर्योड़ो कदी अजड़के नी, जिने ओसो ज्ञान वे जणो वो उन्ने कने विवाद रो ज्ञान वे। हाँ। उन्ने कोई सवाल पूछ ले, जणो अगर उन्ने होमले न याद नी हो, सीधो जवाब कहूँ, वो थारो सवाल है जको मोड़ो है। हाँ। क्योंकि उन्ने मो इतो अहंकार भर्योड़ो वे। अरे। जवाब देने रे बजाय वो हमूं कही थारो सवाल ही ऊंधो है। हाँ। अरे सवाल करणियो तो ऊंधो भी कर सके ने हमो भी कर सके, पर जवाब वे तो जवाब, नहीं तो, क्योंकि उणमें इतो अहंकार वे, वो अहंकार उणने अंतरात्मा तक बात ने पूगण को दे। हाँ। जे अंतरात्मा तक अगर बात पूग जावे नी, तो उण बात रे माथे निसोड़ करे, उण बात रो मनन करे और उण बात री खोजना करे। पर उणने मो इतो अहंकार हावी होड़ो वे जणो वो बात ने जको आप एक्सेप्ट ही नी करे। उठो बारो ही अहंकार है जको पाछी धकेले के इण बात को तो सवाल ही गलत है। इणो उत्तर तो कदे ही वे ही कोनी। अरे जो सवाल पैदा वे नी, हाँ, तो उणो उत्तर भी होया करे। कर्मवीर जका 60,000 पुत्र इता अहंकारी, इता दुराचारी, अत्याचारी, अन्यायी, एन अनीतिपूर्ण व्यवहार कियो महात्मा रे हाथे, छोर छोर किया। कपिल मुनि क्रोधवश आंख्यां तो खोल दी और कहे, छोर है कुण भाई, छोरी कण करी? के थू छोर है, मोरो घोड़ो सुरायो। अब कपिल मुनि ने इण बात रो पतो ही कोनी, घोड़ो तो सुरायो तो देवराज इंद्र। हाँ। बांध्यो कपिल मुनि रे आश्रम में, बांधते ने वे क्यों मना करे, ए लेन गया वे तो ऋषि मना थोड़ी करता। हाथ जोड़ प्रणाम कर पूछ ले जाता, तो वन ठा नहीं होतो तो कहन ले जाता, हेजी लेन गया वे तो ऋषि क्रोधित को होता नहीं। छोर छोर किया, ऋषिवर कह्यो कि मैं छोर नहीं हूँ। और थे मारी बिना अनुमति इण आश्रम रे में प्रवेश क्यों होया? अरे। एन महात्मा बात करी ने और क्रोधित होया, अरे एक तो ढोगी छोरी करी। हाँ। एन भले मोने के अनुमति लेणी, किणी अनुमति ले? के थे तुरंत अटू, थोरो भलो साओ तो तुरंत अटू मारे आश्रम निकल जाओ। बाहर निकल जाओ। मैं तोने सुधरने रो मौको दूं और फिर बहुत बड़ा पछतावाला, थोने सुधरने रो मौको मिले कोनी। मिले कोनी। है कई बार मने परिणाम हूँ डराओ यो। आगे कई परिणाम हुई मने डराओ, मैं 60,000 भाई हो। अरे एक सूंटियो भर दियो नी, नक नक में सोमड़ी वंट को आवे न, 60,000 में। अरे। एन कपिल मुनि ने बहुत ज्यादा क्रोध आयो, क्योंकि धकले ने संभलने रो मौको दियो न फिर भी वो नी संभले नी। हाँ। वो कहे नी, समझियो ने शेरी घणी। अरे। और ज्यों त्यों निकल जाए। हाँ। अणसमझिया समझिया नहीं, पछे फिर फिर गोता खाए। खाए। नहीं, समझदार मिनख वे जको तो अचारे हुई समझ जावे। समझ जावे। और जिने मो समझ नहीं वे, अरे। तो पछे भले आप जण लठ हो गया वे, वो समझ में कोनी आवे कोई। कपिल मुनि वो ने सुधरने रो मौको दियो, पण वे सुधरिया कोनी। अबे। वे के मैं 60,000 भाइयों, हाँ। अरे मोरे धके तो थे तो कहीं हो ही नहीं। और महात्मा बहुत बड़ा क्रोधित होया। अरे। कहो रे थोने 60,000 होने रो घमंड है। अबे। जाओ मैं थोने श्राप दूं। हाँ। एणी सण 60,000 ही बळन राख हो जाओ। अरे। महात्मा रे आंखें में आग बरसणी शुरू हुई और श्राप देते ही वे 60,000 ही बळन राख हो गया। मोटी बांधता पाग झरोके झांकता, तुरियों तेज हजार सोवटा डाकता। अरे। अरे लारे सड़ती फौज नगारा बाजता। हाँ। अरे उनको खा गया कालजो शेरों ज्यों गाजता। अरे। 60,000 ही बळन राख गया। आप जणो मिनख रो अहंकार ही मिनख ने मारिया करे, अहम मारे मिनख ने। हाँ। एक भाई हो कोई उगाड़ो होड़ो बूकिया कियोड़ा हेठान मसाण रो मोकरो जावतो। अबे। एन उन्ने यो कोई बात रो डर नहीं। हाँ। मसाण में कोई हाडी पड़ी। अबे। एन उन्ने हाडी ठोकर लगाई। अरे। ठोकर ठोकन माथे होन गयो। हाँ। बा हाडी बोली, ए भाई, थोड़ो देख नाल मीट जमियो में राख। अबे। क्योंकि एक दिन मैं ही थारे जड़े ही जा। हाँ। और राख बड़ी अठे। वो है जको पाछल फौरन देखी, बोले कौन? हाडी बोले। कहो, घर से निकले मन में कुछ अरमान थे। अबे। घर से निकले मन में कुछ अरमान थे। हाँ। एक तरफ जंगल, दूसरी तरफ शमशान थे। अबे। चलते हुए के हड्डी के ठोकर लगी। हाँ। अरे हड्डी के ये बयान थे। अरे चलने वाले थोड़ा देख कर चल, एक दिन हम भी इंसान थे। इंसान थे। एक दिन मैं ही मिनखा बेटे बाप थारे जड़ जड़ा। अबे। मैं ही गया परा तो मोरो ही पतो को लागो तो थू पण कोण है? हाँ। थू कोई परमानेंट है? थोड़ा देख ना हाल। और कपिल मुनि रो अनादर करियो और घड़ी एक मिट्टी में मिल गया। गया। अड़ने देखो राजा सगर कने समाचार पूगो। राजा सगर कह्यो रे मारा 60,000 बेटा और घोड़े रो ही पतो कोनी, घोड़ो तो गयो आगे रो। अबे। कम कम 60,000 पुत्रों रो तो पतो लागे। हाँ। राजा आपरा सैनिक भेज्या, सैनिक निराश हो न हाथ माळ पासा आया। अबे। एन राजा सगर कह्यो, अरे भाई, कीकर होयो? कईं लागो पतो राजकुमार रो? हाँ। कह्यो महाराज, अण धरती रे माथे फिर फिर म्हे ओते आया। अरे। पर राजकुमार रो कठे पतो लागो कोनी। लागो ही नहीं। राजा सगर बहुत बड़ा निराश होया, आपरे जको घोड़ो लियो, घोड़े रे माथे हंज करन ढूका न, वे जको संतरी मंत्री आडा फरन के महाराज थे जाओ ही दूर। अबे। भाई महाराज मुंडो लेन जाता है तो कुण जाणे? महाराज थे जावो ही दूर। कह्यो मैं म्हारे बेटे असमंजस कने जाऊं। अबे। असमंजस कने? हाँ सा। अब असमंजस ने तो उणने देश निकालो दियोड़ो, थूं दोबारा कदी मुंडो बताजे मती। म्हारे वास्ते थूं, थारे वास्ते हूँ गया, हमें तो मर गया। अरे। कदई मत जो सोचे कि थारे वास्ते पिता जिंदा है और म्हारे वास्ते पुत्र गयो। अबे। आ कहन उणने देश निकालो दियो, पर आज उणी बेटे रो काम पड़्यो। अबे। और उणी बेटे रे लारे रवाना होया। हाँ। राजा सगर ज्यों जंगल रे मों असमंजस आपरे तपस्या करे, भगवान री माला फेरे, भक्ति करे। और असमंजस रे आगे जान हाथ जोड़न राजा सगर खड़ा है। अरे। असमंजस री आंखियां खोली तो हमें पिताजी खड़ा। अबे। आन पगे पड़्या, पिताजी पगे लागण ढूका, अरे पिताश्री, आप कांई करो? के पुत्र, पहला तो मने माफ कर, मैं थारे कने माफी मांगण आयो। अबे। कह्यो पिताजी, उल्टा पाणी सड़े कोनी, पिता पिता ही वे, पुत्र पुत्र ही वे। हाँ। सोरू कसोरू वे, पण माईत कसोरू वे कोनी। राजा सगर कह्यो, म्हारे अणवतो तो कईं कसूर है ही नहीं। हाँ। कसूर तो मैं घणो कियो, थने देश निकालो दे दियो। कह्यो पिताजी, देश निकालो दियो तो म्हारे वास्ते तो वो वरदान हो। अरे। क्योंकि मैं जो भगवान री भक्ति तो कर सक्यो। अरे। भगवान री भक्ति करूं, भगवान हूं माला फेरूं मैं। अबे। थोरा जका शब्द हा म्हारे लिए तो बे वरदान हा। हाँ। वरदान साबित होया, म्हारो तो भलो वे गयो, म्हारो तिरणो हो जाई। पर आप इता उदास, इता मोळा क्यों होयो कांई? अबे। कह्यो पुत्र, वो न मती वो, मैं आपने कांई कहूं। थारे 60,000 भाइयों रो पतो ही नहीं है। अरे। और आप मने मना घणो कियो। हाँ। आप कह्यो कि परिणाम सुखमय नहीं वे। अरे। बहुत बड़ो घातक हो, वाकई में परिणाम मने घातक होतो लागे। अबे। और आपरे ना दियो उण समय में मैं यज्ञ रो आणो कर दूं तो भलो हो जावे। हाँ। पर मैं यज्ञ रो आणो नहीं कीनो, वो यज्ञ मैं कियो। अरे। अब उणरो परिणाम बहुत खोटो आतो लागे पुत्र। थारे 60,000 भाइयों में एक रो ई पतो है कोनी। है कोनी। एन उण समय में राजा सगर रा पग झाल असमंजस कह्यो, पिताजी, आप चिंता मत करो। अबे। अरे थारो एक पुत्र तो थारो हमें जीवतो खड़ो है। अरे। थारो एक पुत्र थारो हमें जीवतो खड़ो। पिताजी खुद कह्यो कि म्हारे वास्ते तू गयो, पण वो असमंजस आज मोबी हो, पिताजी रे हमें जान खड़ो है कि मैं आपरो जीवतो हूँ। अरे। और म्हारे भाइयों रो पतो मैं लगाऊं, जठे भी है धरती रे मों पाताल रो है तो मैं खोज पासा लेन आ जाऊं। अरे। राजा सगर आपरे पुत्र असमंजस ने गले लगाया, एन घोड़ो दियो, पुत्र, घोड़ो लेन आप जाओ और आपरे भाइयों री खोज करो। हाँ। असमंजस उण घोड़ो रे माथे चढ़ एन आपरे भाइयों री खोज रे मों निकलिया। निकल गया। अब भाइयों री खोज रे मों निकलिया, फिरतो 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 घणा ही फिरिया। हाँ। कोई है जको पतो लागो ही नहीं। अबे। और लास्ट रे मों नारद जी मिलिया। हाँ। नारद जी मिलिया, नारद जी पूछ्यो, आप हिदूर जाओ? कह्यो, नारद मुनि प्रणाम। का प्रणाम। नारद मुनि, म्हारा भाई हा। अबे। एन अश्वमेध यज्ञ म्हारे पिताजी करता न भाई है जको घोड़े री खोज में गया, भाइयों रो पतो ही कोनी। अबे। नारद जी कह्यो, देखो यूं है भाई, भाइयों रो पतो तो मने ध्यान है कोनी। हाँ। अब नारद जी कोई सोनो, नारद जी तो काम करायो। कांई कीनो, सरस्वती माता ने कह्यो, थाने ब्रह्मलोक मैं लेन जाऊं। हाँ। कह्यो, गंगा धरती माथे आवे तो गंगा ने धरती माथे ले आओ। जान ब्रह्मा जी ने कह्यो, थाने वचन तोड़नो पड़ी, गंगा ने मुक्त करनी पड़ी। अबे। ब्रह्मा जी ना दियो तो विष्णु भगवान ने जान कह्यो, मने मार्ग बताओ। कह्यो, धरती जुड़ियोड़ो सीधा राजा सगर आयो, आन कह्यो, अश्वमेध यज्ञ करो। हाँ। राजा सगर कनो अश्वमेध यज्ञ करायो तो पूर्ण हुई। एन जान इंद्र भगवान ने कांई कह्यो कि अश्वमेध यज्ञ करे न थोरो राज जातो रेला। अबे। हाथों हाथ घोड़ो छुड़ान इंद्र भगवान लेन गया परा। हाँ। और नारद जी जान असमंजस ने कह्यो अबे। कि कि घोड़े रो पतो तो मैं आपने बता सकूं। हाँ। भाई, थारे भाइयों रो पतो तो मने है कोनी। है कोनी। अब हैंग दीवानों पर कह्यो कि भाई, भाइयों रो पतो मने है कोनी, घोड़े रो पतो मैं आपने बता सकूं। अबे। नारद जी ने ठा हो, घोड़े री खोज में जाई नी। हाँ। जणो भाइयों रो पतो लाग जाई। मते ही लाग जाई। क्यों, भाई तो उठे ही तो है। कह्यो, मारा घोड़ो है कठे, घोड़ो कठे, बो तो लाओ, यज्ञ तो पूरो करो, पछे भाइयों री खोज में जाओ। अबे। के कपिल मुनि रे आश्रम रे मो, कपिल भगवान रे आश्रम रे मो घोड़ो बंध्योड़ो, जाओ परा। अबे। अड़ने जको देखो, असमंजस घोड़े माथे चढ़्योड़ा हा। हाँ। रवाना होया। अबे। एन बेवतो, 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 बेवतो सीधा कपिल मुनि रे आश्रम। आश्रम में पूग्या। अरे। अबे कपिल मुनि रे आश्रम में पूगा, वो राखोड़ो पड़ियो देख्यो घणो हारो। हाँ। एन मातो ठणक्यो रे, वो न मती वो। अनर्थ वे गयो। अबे। घोड़ो तो ऊबो देख्यो, पर अनर्थ हो गयो, मारा भाई है जको बळन राख गया। असमंजस ने ठा पड़्यो है, उत्पाती हा, अन्यायी हा, दुराचारी हा। एन उन्होंने अभद्र व्यवहार कियो है महात्मा रे हाथे, कपिल मुनि हाथे। अबे। एन कपिल मुनि रे श्राप हूँ हैंग खत्म हो गया। पर हमें और भाइयों रो करो कांई? महात्मा कोड़ा कितना ही नाराज होड़ा है। अरे। ओपे जाओ, ओपो नी बाळ राख कर देती, कुण जाणे भाई तो आप ही उन्ना हो। हाँ। अरे, जके रो है जो मित्र रो शत्रु जको शत्रु, मित्र रो मित्र जको मित्र। अबे। एन महात्मा रा शत्रु है मारा भाई, तो मैं ही है जको शत्रु ही हूँ। हाँ। भाई तो बरो हूँ। पण खैर, जाऊँ आपे हाथ जोड़ जाऊँ, आपे महात्मा ने कहीं को कोनी। अबे। भाई और मौत हुई जके में कोई फर्क नहीं। घोड़े रे बिना पूछे हाथ घालियो तो अपनी मौत आवती जेज को करे। अरे। झट मौत आई। एण वास्ते भाई रे महात्मा ने पूछ ने पछे घोड़े रे हाथ घालो। हाँ। दोई हाथ जोड़ियोड़ा। ए महात्मा रे मुंडो हमें कुछ हाँ। शरणों रे हमें जो पगे पड़िया जान असमंजस। अबे। पग झालिया ने महात्मा तपस्या रे मां हा और महात्मा ने कह्यो कोई कोनी, पग झालोड़ा हुता रिया। महात्मा तो योग पुरुष हा, बे तो आंख्यों बंद करन देख लेता कुण आयो है। अरे। असमंजस है। आप जणो आंख्यों खोल कह्यो, कुण? और मारी अनुमति बिना कुटिया में क्यों प्रवेश होया? अरे। हाथ जोड़न असमंजस कह्यो, महाराज, हे भगवान, मैं राजा सगर रो ज्येष्ठ पुत्र असमंजस हूँ। हाँ। और मैं आप रे शरणों में आप रे कनूं माफी मांगण आयो। अरे। मारा भाई उत्पाती हा, अन्यायी हा और बहुत बदमाशी करी हुई, आप रे हाथे गलत व्यवहार की हुई। हाँ। और मने औरो ठा हो के जको किणी न किणी अपमान करी। अबे। और या हालत हुई, सेवट और एड़ी हालत हुई। अरे। एन कपिल मुनि कहे, तो कहीं थे ही मने जको दोषी हमजो, मारी गलती है? असमंजस कहे, नहीं महाराज, आपरी गलती तो कोनी। अबे। आपरी गलती बिल्कुल नहीं है, मैं तो मारे भाइयों रे हामू आप कनूं माफी मांगण वास्ते। अरे। और मारे भाइयों ने थे माफ करो। और कोई हवाल नहीं है, ये अधोगति में जाई, ये अकाल मौत मरे अधोगति में जावे। हाँ। और कोई हवाल नहीं है, थे जको मारे भाइयों ने माफ करो। अबे। घणे है जको क्षमा याचना करी, निवेदन कियो, पगों में पड़िया, जणो जान असमंजस ने जको हाथ पकड़, एन कपिल मुनि बैठा किया। अबे। कह्यो असमंजस, ए जको मारो बहुत बड़ो अपमान करियो। अबे। धक्का दुबा किया, मारे भाटा वाया, मने गालियों दीनी, मने जको, अब मारा ते तो खोटो व्यवहार कियो, इन वास्ते मैं मजबूर हूँ, कहीं कर सकूँ बताओ। अबे। पर असमंजस श्राप निकल गयो, अब वो तो जीव तो पासा आवना है कोनी। और असमंजस और मौत यूं ही लिखी ही, और एक कम उम्र में ही हा, एन होनी तो टल नहीं सके। वो कहे नहीं, जो कुछ लिखा लिलाट में मेट सके नहीं कोई। अरे। कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नहीं होय। होय। आप जो लिलाट रे मो, मुकद्दर रे मो विधाता जका लेख लिख्या नहीं। हाँ। विष्णु भगवान नारद जी ने कह्यो कि वारी उम्र कम है, तो वारी उम्र ही जकी वया जको भोग ली, अन्याय करणो जको कर लियो, धर्म करणो जको कर लियो, अन कपिल मुनि रे आश्रम में पूगा जणो बरो अंत समय आयो। अरे। अब है जको असमंजस कह्यो महाराज, मारे तो वो है जको घोड़ो कठे, एन यज्ञ प्रारंभ कियोड़ो, घोड़े बिनो यज्ञ पूरो वे कोनी। अबे। एन ए मारा है जको भाई है खत्म वे गया, अब ओई तो ओई कहूँ। उन टाइम रे मो कपिल भगवान कह्यो, भाई वो घोड़ो हमें ऊबो, घोड़ो लेन जाओ और थोरे यज्ञ है जको संपूर्ण करो। अबे। एन महात्मा री आज्ञा परी ले, और आज्ञा ले असमंजस जो घोड़े माथे सवार हो, वो आपरे कने घोड़ो तो हो। हाँ। घोड़े माथे सवार है, अण घोड़े ने हाथे ले लियो। अबे। एन घोड़े लेन असमंजस जो आपरे नगरी अयोध्या में पूग गया। रवाना हो गया। अब अयोध्या में रवाना होयार मार्ग रे में बेवतो, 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 बेवतो नारद जी मिलिया। हाँ। अब नारद जी रे काम सफल करावणो, कदी गंगा धरती रे माथे आवे, कोई कोई एड़ो सूरवीर वे, अबे। एड़ो ही कोई भगीरथ होई जको गंगा ने धरती रे माथे ला सके। अरे। असमंजस ने कह्यो, घोड़ो मिलियो? कह्यो, महाराज, घोड़ो तो मिल गयो। अबे। पर बहुत बड़ो अनर्थ हुई गयो। कई हुयो? अब नारद जी ने हैंग ठा, नारद जी जोण जोण पूछे, कई हुयो? कह्यो, नारद जी, वो मती वो। मारा 60,000 भाई आ बहुत बड़ो गुरु महाराज रो अपमान कियो कपिल मुनि रो। वे। और अपमान कियो जणो कपिल मुनि रे श्राप में जको बळन राख गया। हाँ। अब वे 60,000 भाई है, मने ठा है अकाल मौत जावे जका अधोगति में जावे। अबे। वारी मुक्ति असंभव है। हाँ। नारद जी, वारी मुक्ति कीकर होई, वारे वास्ते मैं कई करूं, मने बताओ। अरे। नारद जी कहे, एक ही बात है, गंगा ने धरती माथे लावणी पड़ी। हाँ। गंगा ने धरती माथे। नारद जी रो काम आप ओइज काम कियो, इन कारण ज कियो, गंगा ने कीकर धरती माथे लावणा है। हाँ। कहे, गंगा जी ने धरती माथे लावणा पड़ी। थे जको तपस्या करो। अड़ने जको असमंजस सीधा आपरे जको नगरी में गया है। हाँ। एन वो घोड़ो ले जान खड़ो कियो है। अबे। पिताजी पूछ्यो, पुत्र असमंजस, थारे भाइयों रो पतो है? अबे जको पिताजी ने बात करी, पिताजी, भाइयों रो पतो तो लाग गयो। अबे। कपिल मुनि श्राप हूं 60,000 बळन राख गया। हाँ। राजा सगर कह्यो, पुत्र, मने जकी बात रो डर हो नी, हाँ। वो ज काम होयो, पण मैं तो थोरी बात मोनी कोनी। जे अगर थोरी बात मोन लूं नी, हाँ। तो आज ये दन मारा नहीं आवे। कह्यो, पिताजी, होणो जको तो हो गयो, न हमें ओ घोड़ो न यज्ञ जको संपूर्ण करो। अबे। एन असमंजस री सहायता हूं वो यज्ञ संपूर्ण कियो, एन यज्ञ संपूर्ण होयो। अबे। नारद जी कहे, यज्ञ संपूर्ण होई, पण देखो, कोई भी काम तो होई, पर वो काम करो, एक भले मिनख कह्यो है। हाँ। कोई भी समस्या वे नी, हाँ। उण समस्या ने देखन घबरावणो नी। अबे। उण समस्या ने देखन घबरावणो नी। अंत समय में उण समस्या रो समाधान जरूर होई। अरे। अंत समय में उण समस्या रो समाधान जरूर होई। अबे। जे अगर उण समस्या रो समाधान नी होए तो उण बात रो कदी अंत नी होई। अरे। उण बात रो कदी अंत नी वे। एनो मतलब वो है कि समस्या रो समाधान हमेशा होया करे। हाँ। जो सवाल है तो उणरो जवाब भी है। अरे। अबे जको वो यज्ञ कियो है, एन राजा सगर तो आप जणो बूढ़ा हा। अबे। एन असमंजस ने कहे, ओ राजपाट अबे जको थे ही चलावो, एन मैं तो फेरूं भगवान री माला। राजा सगर राजपाट आपरे असमंजस ने हूंप्यो। असमंजस आपरो राजपाट है जको आपरे पुत्र अंशुमान हा, जको ने हूंप रो आपरे जको गंगा री तपस्या में निकल गया। अरे। अबे जको असमंजस गंगा री तपस्या में निकलिया। हाँ। एन आपरे एक पग माथे, दो पग माथे, पागोटियो जोड़, हाथों माथे, जो भी हंज में आई नी, हाँ। जो ही गंगा री तपस्या करी। अबे। पर गंगा है जको असमंजस रे माथे राजी हुई आप ही नी। अरे। एन असमंजस तपस्या करता करता ही आपरे प्राण त्याग दिया। अबे। और असमंजस रा हुआ अंशुमान। हाँ। अंशुमान आपरो राजपाट दिलीप ने हूंपन तपस्या करने वास्ते गया। अरे। क्योंकि बारे दादा परदादा री मोक्ष करावणी। हाँ। अंशुमान पूरी जिंदगी तपस्या करी, पण गंगा अंशुमान माथे राजी हुई कोनी। हुई कोनी। गंगा है जको बने जको दर्शन दिया ही नी। और अंशुमान रे दिलीप हा। हाँ। दिलीप आप जणो तपस्या करी, हाँ। पण राजा दिलीप ने सफलता हासिल हुई कोनी। अबे। राजा दिलीप रे एक पुत्र हुआ, जको रो नाम है भगीरथ। अबे। भगीरथ कह्यो, पिताजी, तपस्या तो मैं करूं। हाँ। बहुत ही कम उम्र में भगीरथ तपस्या करने वास्ते निकले। एक दिन शिकार खेलने वास्ते जावे। हाँ। और खेलता खेलता बे कपिल मुनि रे आश्रम में जावे। हाँ। उण समय में बे 60,000 आत्मा हुई जकी उण भगीरथ ने देख एन हैंग है जको त्रा त्रा करन की, पुत्र म्हारी मोक्ष कराओ, बेटा म्हारी मोक्ष कराओ। अरे। हाथ जोड़न भगीरथ कह्यो, थे हो कुण? के म्हे थारा दादा परदादा हों, यानी थारा ही है जको म्हे आगला हों, बूढ़िया हों, बडेरा हों, अगतिया हों। अबे। म्हारी है जको मोक्ष करा। भगीरथ उठो सीधा आपरे नगरी में आया। हाँ। आपरे पिताजी ने जो भी अठी अठी बात पूछी, भाई मैं आज उठे गयो अन कपिल मुनि आश्रम में आ चीज देखी, कांई हुयो। अरे। जणो बने पूरी बात बताई कि थारे बूढ़िया बडेरा अधोगति में गया परा। कपिल मुनि रे श्राप हूँ बोरो है जो देह बळन राख हो गई। हाँ। और आत्मा है जो भटक रही है। अरे। तो करणो कांई, थारी हैंग पीढ़ियों तपस्या करती, थे तपस्या करो। चलो वो कहे न कि 5 वर्ष का भया भगीरथ वन में सुरत लगाई। हाँ। हाँ, लोग नगर रो सारो बरजे, बरजे घर में बूढ़की माई, गंगा थारी लहर हमारे मन भाई। भाई। अरे हमारे मन भाई रे, संतों रे मन भाई, ऋषियों रे मन भाई रे, आ गंगा थारी लहर हमारे मन भाई। भाई। भागीरथ शिव री करी तपस्या, मतलब भागीरथ जो तपस्या करने वास्ते रवाना होया है। अरे। सीधा कैलाश में गया। अबे। कैलाश में गया जणो आवे जको गंगा री तपस्या करतो करतो तो बाद तीन-तीन छह-छह पीढ़ी गी परी। हाँ। गंगा तो बोरे माथे राजी हुया कोनी। जणो भगीरथ देवी रा उपासक हा। हाँ। जगदम्बे रा पुजारी हा। जाने जको जगदम्बे री पूजा शुरू कर दी। अब कैलाश रे मोय तो हिम पड़े, इतनी बर्फ पड़े। अरे। एन उण बर्फ रे मई आप जणो है जको माँ पार्वती री, माँ जगदम्बे री तपस्या शुरू करी। अरे। तपस्या शुरू करी है, तपस्या करतो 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 के एक दिन वर्तमान हुआ। अड़ने महादेव शिव और पार्वता जी अबे। नोंदी रे माथे चढ़ उठी निकले। जगदम्बे, जगदम्बे वो नाम हुणिया नी। हाँ। डोकरी के डोकरे ने ऊभा रेजो, नाम किणरा ले? के नाम तो थोरो ले कोई भगत है। अबे। म्हारो नाम लेने कोई भगत है? तो हालो दर्शन। तो महादेव जी के भक्ति आपरी करे, भक्ति कोई म्हारी थोड़ी करे। अबे। म्हारी भक्ति करता वे नी, हाँ। तो मैं जको दर्शन दूं। भक्ति आपरी करे जको दर्शन दो आप, जाओ दर्शन थे ही दो। अबे। पार्वती जी कह्यो, तो हुआ डोकरा थे जाओ परा, और मैं जको म्हारे भगत ने दर्शन देना। अरे। और वे भगत कुण हो? राजा भगीरथ हा। अबे। और माँ जगदम्बे जान कह्यो, भगीरथ आंखें खोलो, बोलो कांई चाहिए? एन भगीरथ डोकरी ने देख ने बहुत बड़ा राजी हुआ, माता आप तो म्हारे माथे खुश हुआ। अबे। और आज मने आप दर्शन दे दिया। अरे मैं तो आज बहुत बड़ो अहोभाग्य है म्हारा, मैं तो भाग रो धणी हूँ, मने माँ दर्शन दिया है। अबे। कह्यो पुत्र मांगे जको ई दे दूँ। भगीरथ कह्यो माता और तो मैं कांई मांगूं, म्हारी चार चार पीढ़ी है जकी खत्म वेगी। अरे। तपस्या करती करती लेकिन सफलता उन प्राप्त नहीं हो सकिया। और अब मैं आपरी भक्ति करूं, एन मैं आपने प्रश्न किया है, आप मने वरदान दो, गंगा ने धरती रे माथे लावणा। अरे। माँ गंगे ने धरती रे माथे लाऊं और म्हारे बूढ़िये बडेरे री मोक्ष वे, जणो जान मने शांति वे, नी तो मने शांति वे को नहीं। म्हारे तो मन रे मों दिन और रात आग लागोड़ी। अरे। जणो पार्वती जी कह्यो, देख भाई, गंगा ने धरती माथे लावणा है, तो गंगा ने पूछणो पड़ी। हाँ। और गंगा रे कने वो वरदान लाणो पड़ी, क्योंकि भगीरथ कह्यो कि म्हारे चार चार पीढ़ी गंगा री तपस्या करी, गंगा प्रसन्न नहीं हुआ। अबे। कारण कांई? जणो पार्वती जी कह्यो, गंगा प्रसन्न नहीं हुआ तो मैं आपरे माथे गंगा ने राजी कर लेऊं। हाँ। और गंगा आपने वर जरूर दे। मैं जाऊं जो गंगा कनूं होकारो परानो। अरे। जणो भगीरथ रो काम उठे जको माँ पार्वती जी कीनो, अरे। माँ जगदम्बे कीनो। जगदम्बे कह्यो, पुत्र, आप है जको तपस्या करो और मैं आपने अठे बैठा और जाऊं ब्रह्मा जी कने, और ब्रह्मा जी रे कमंडल रे मों गंगा है। हाँ। और गंगा कने वरदान, गंगा मने मांगण नो कहे जणो मैं मांगूं, म्हारे पुत्र भगीरथ ने दर्शन दे तू। अरे। क्योंकि चार चार पीढ़ी खत्म हुई, गंगा राजी हुई नहीं। गंगा देखे के म्हारे धरती माथे जावणो कोनी, उठे जाऊं तो पापी लोग अपणे मों हिनोन करी न अपणो जको पाप रा भागी हो जाऊं। अबे। पर ओ ई बहुत बड़ो सौभाग्य हो गंगा रो, पण गंगा ब्रह्मा जी री कमंडल में छुपन बैठा। अरे। पार्वती जी जान ब्रह्म धाम में गया है। हाँ। और ब्रह्मा जी कठे बारे गेवड़ा कमंडल रे मोय जको आप जणो गंगा विराजमान है। अरे। एन उठे जान कह्यो, गंगे, गंगे। एन गंगा जी है जको कमंडल रे मों बारे आय गया। अरे। बारे आन कह्यो, रे पार्वती, उमा आप और आज अठे मने मिलने वास्ते? अबे। पार्वती कह्यो, हाँ, मैं आपने मिलने वास्ते आई। अब गंगा कह्यो, पार्वती, आप तो म्हारे छोटी बहन हो। हवे। और आप है जको सो आया, एन बहुत ही बढ़िया काम कियो, एन मैं आपरी कई सेवा कर सकूँ? अरे। बस मैं आपऊं मिलणे वास्ते आई हूँ। एन थे तो ब्रह्मा जी रे कमंडल में छुपन बैठा हो। गंगा कह्यो, पार्वती, मैं ब्रह्मा जी रे कमंडल में इण वास्ते छुपन बैठी, मैं अगर अठे नी बूं जाऊं कठे, मने धरती रे माथे जावणे सरस्वती श्राप दियोड़ो। हवे। एन मैं धरती माथे जान उठे जको पापी और पाप धोऊं कोनी, मैं जाऊं कोनी। हवे। बीजो है जको कई करूं। पण तू म्हारे छोटी बहन होणे रे नाते म्हारे कनूं मांग ले, मैं थारे कई दे सकूं बता। अरे। पार्वती जी के मैं एक बात मांगूं, अगर मैं छोटी बहन होणे रे नाते मने देता हो तो म्हारे पुत्र भागीरथ ने दर्शन देवो, वरदान देवो, वो मांगे जको ई वरदान आप देणो पड़ी। अरे। जणो गंगा कह्यो, वो वरदान मांगी मने धरती रे माथे लावणे रो। अरे। और उमा, आपने ठा है कि मैं धरती रे माथे जाणी नी चाहूँ, फिर भी है जको म्हारे कनूं ओ वरदान मांग लियो आप। हवे। पण खैर कोई बात नी, आप मांग्यो है तो मैं उण पुत्र भागीरथ ने दर्शन जरूर देऊँ। अरे। मैं भागीरथ ने दर्शन जरूर देऊँ। वाह भाई, अठीने जको गंगा तो हाँ भर लियो। हाँ। गंगा है जको हाँ भरियो है, अठीने आप जाणो, गंगा है जो पासा कमंडल रे में विराजमान हो गया। अरे। गंगा कमंडल रे में विराजमान वे गया, पार्वती जी ने कहन मेल्या कि मैं जको भगत रे माथे राजी हो जाऊं और मैं जको वरदान दियो, मैं धरती रे माथे जरूर जाऊं, पण उण वास्ते ब्रह्मा जी री तपस्या करणी पड़ी। अरे। ब्रह्मा जी री तपस्या करी, ब्रह्मा जी है जको मने वरदान दे जणो मैं धरती रे माथे जाती रहूं। हाँ। उमा जान भगीरथ ने कह्यो, पुत्र भगीरथ, गंगा धरती रे माथे आवण ने तैयार है। हाँ। इण वास्ते आप है जको ब्रह्मा जी री तपस्या करो। अरे। हे माता, मैं ब्रह्मा जी री तपस्या करने तैयार हूँ। अरे मैं तो बूढ़ियो रे वास्ते कुछ भी करने तैयार हूँ। अरे। तो आप ब्रह्मा जी री तपस्या करो, ब्रह्मा जी खुश होई और ब्रह्मा जी राजी होई जणो आप है जको गंगा ने धरती रे माथे भेजणे रो वरदान मांग लीजो। अरे। अने गंगा ने बे धरती रे माथे मेल दे। अबे जको भगीरथ उठूं रवाना होया है। हाँ। एन सुनसान जंगल लियो है आगे। अरे। 56-52 झाड़ियों है। हाँ। एन सुनसान जंगल रे मों आन उठे जको ब्रह्मा जी री तपस्या करणी शुरू कर दी। अब दिन रात ओम ब्रह्माय नमो, ओम ब्रह्माय नमो, ओम ब्रह्माय नमो। अरे। दिन और रात भगीरथ तपस्या करे। हाँ। तपस्या करतो, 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 करतो 12 साल है जको ब्रह्मा जी री तपस्या करी। अरे। पर ब्रह्मा जी तो राजी होया ही नहीं। होया ही नहीं। 12 साल तक ब्रह्मा जी राजी नी होया, उणने जको शरीर रे माथे पूरी पूरी दिमक लागी, उदाई लागी, पूरो शरीर ढकीज गयो। हाँ। आंख्यां रा दो तारा वे जो दिखे, पण ब्रह्मा जी राजी होया ही नहीं। अब ब्रह्मा जी राजी नी होया, जणो गंगा एक समय ब्रह्मा जी रे कमंडल रे में बारे आया। अरे। बारे आज ब्रह्मा जी ने प्रणाम किया, कह्यो, हे ब्रह्मदेव, आपरी तपस्या करे और भगीरथ ने आवे जको दर्शन को दो। हवे। जणो ब्रह्मा जी कह्यो, हे गंगा, मैं दर्शन तो देऊं, हाँ। पर दर्शन देऊं जणो वो वरदान मांगी, आपने धरती रे माथे जाणो पड़ी। अरे। बोलो, आपरी अनुमति बिना मैं उणने वरदान कीकर दे दूं भगीरथ ने? अरे। जण गंगा कह्यो, हे ब्रह्मदेव, आप उणने वरदान दे दो, मैं धरती रे माथे जावणे तैयार हूँ। हाँ। ब्रह्मा जी कह्यो, रे गंगे, इतना दिन तो आप म्हारे हूँ आ ई पुकार करता रिया कि मने जो आसरे दो, मैं अठे ही रहूँ, जाऊँ कोनी। आज अचानक आपरे कई हो गयो कि मैं धरती रे माथे जावण ने तैयार हूँ? अरे। कह्यो, बस म्हारी चार चार पीढ़ी हुई तपस्या करे न मैं नी पूगी न, अब है जको मैं भगीरथ री तपस्या रे माथे राजी हूँ और मैं धरती रे माथे जावण ने तैयार हूँ, आप है जको ने दर्शन दे दो। अरे। गंगा ने कह्यो, आपरी इच्छा है, आप जावण ने तैयार हो तो मैं उणने दर्शन देन वरदान दे देऊँ। हवे। तो ब्रह्मा जी है जको आप जाणो उण भगीरथ रे माथे राजी हुया। हाँ। राजी आन भगीरथ ने कह्यो, भगीरथ, थारी तपस्या सफल हुई, पुत्र आंखें खोलो। हवे। भगीरथ आंखों खोली है, हाँ, एन हामे ब्रह्मा जी खड़ा है। अरे। एन ब्रह्मा जी कह्यो, बोल, मांगे जको ई मैं थने दे दूँ। कह्यो, हे ब्रह्मदेव, मैं बीजो तो आपरे कनूं कऊं मांगूं? हाँ। गंगा ने धरती रे माथे मेलो। अरे। ब्रह्मा जी कहे, तथास्तु, जाओ, गंगा धरती रे माथे आ जाई, आप है जो गंगा रो आह्वान करो। अरे। अब है जको भगीरथ बहुत बड़ा मन रे मों राजी हुआ, खुश हुआ। हाँ। आज ब्रह्मा जी आन प्रसन्न होन कह्यो, गंगा ने धरती रे माथे भेजने तैयार होन, गंगा जी, गंगा माँ अपने माथे राजी हुआ है। और बहुत बड़ो है जको सबऊं बड़ो भाग रो धणी हो जको मैं ही हूँ। मारो भाग सबऊं बड़ो है। अरे। क्योंकि आज मारी तपस्या सफल हुई, मारे तपस्या हूँ गंगा जी राजी होन धरती रे माथे आई। अरे। अबे जको देखो, राजा भगीरथ गंगा जी रो आह्वान कियो। हवे। गंगा जी रो आह्वान कियो, हे माँ गंगे, मारी तपस्या सफल हुई, आप आशीर्वाद दियो, अब है जको धरती रे माथे पधारो, एन मारो कार्य है जको आप सफल करो। अरे। गंगा माँ रो आह्वान कियो, उण समय रे मों गंगा प्रगट होन कह्यो, भगीरथ, आप मारो आह्वान तो करो हो, हाँ। पर मैं ज्यों धरती रे माथे आऊं नी, हवे। तो आ धरती है जकी मारो वेग इतो तेज है, धरती ने है जो रसातल ने मों जाणो पड़ी। हवे। धरती रे माथे अफरा तफरी मच जाई, इण वास्ते एड़ो कोई प्रबंध करो जको मने धरती रे माथे मने कोई धारण कर सके। हाँ। बाकी है जी मैं धरती माथे आऊं, थारे काम कोनी, मैं तो रसातल में जाऊं, तो पछे किने काम आऊं? हवे। इण वास्ते एड़ो कोई प्रबंध करो जको मने इण धरती रे माथे ही रोक सके और धरती ने रसातल जाने में जको बचा सके। हवे। तो इण वास्ते मैया मैं जको किने आगे जाऊं? जणो गंगा ही कह्यो कि भाई जो भी है जको आप, उण वास्ते तो एक ही देव है धरती रे माथे और वे है महादेव। अरे। वे राजी वे तो है जको गंगा रो तप है जको रोक सके, वेग रोक सके। हाँ। तो भगीरथ किण प्रकार हूँ भगवान शिव री तपस्या करनी शुरू करी है। हाँ। भगवान शिव री आराधना शुरू करी है। कई भगवान राजी वे और गंगा जी आवे, गंगा जी ने की करे, जको जटाओं में समेटे। आ जकी अबे बात भाग नंबर 4 में करोला। ओहो, भाग नंबर 3। उम्मीद करूँ आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल में सेट कर दीजो। मिलोला एनी बात रे भाग नंबर 4 रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।